पौआ कुमरो। कयूम जी, ध्यान देंगे। एक पौआ कुमरो, 50 रुपया पुरस्कार मिला आपके लिए। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। एक पौआ कुमरो के तरफ से 50 रुपया। कयूम भैया जी, स्टेज में अगर तोहरे मने आबा नहीं, देखिए, मैं आप सबों से कहना चाहूंगा। चल भैया, तो के तहे दिल से धन्यवाद है। कबे सी भाई लाइन लाइन के पुरस्कार देवत है, तहे दिल से शुक्रिया है। लागत ही कर दिल टूटल है। जे भैया प्यार करवा, दिल तो टूटबे करता हो। सही बात है भैया। तब पिता का सा बोलबा, तनी कना घर मन के बात के बर्दाश्त करे पड़े, मरद हकिए ने। चला, कोई बात नहीं। अरे, जेकर दिल टूटे से का कहे रे, जाना था गाय जाना था कि कर दिल टूटल से का कहेला? कयूम भैया, बताए दे तो। गाय दो अथी है हो। अरे रानी, ये रे, अरे हे रानी, हरे जीते मोके मोरा दे काले, ई मोके तो बदनाम करी देले रे। कल बेले छोड़ी देले, जीते रानी मोरा देले, जीते मोके मोरा देले। प्यार में बदनाम करी देले रे। कल बेले छोड़ी देले, जीते रानी मोरा देले, जीते मोके मोरा देले। अरे धैर्य ले। अकेला कर देले रे संगी घर रानी बसा ले ले सारा घर चली गेले मोर प्यार के आई छी बाटी देले रे संगी ओते बाटी देले रे रानी जीते मोके मोरा सोना जीते मोके मोरा रानी जीते संगी मोरा अरे जीते रानी मोरा रे सेकरो मोर हम हंसी रह जा कैसे हम दिल छू देने वाली ये गीत थी कयूम आवाज की। बहुत ही शानदार, बहुत ही लाजवाब। और फिर से फरमाइश आवत है और एगो कमेटी बटले। सब फरमाइशी पूरा करबै। देखिए सबसे मैं कहे तो चाहू देखा, सबसे पहले मैं आप सबों को मैं बतलाना चाहूंगा, आप सभी से मैं निवेदन करना चाहूंगा, जो भी हमारे वॉलंटियर हैं, कार्यकर्ता बंधु हैं, आप ही लोग मंच में इधर उधर झूमते हैं और हमारे किरकिरा कर देते हैं। आप सबों से मेरा निवेदन होगा, कृपया आप लोग साइड में रहें। जो भी हमारे कार्यकर्ता वॉलंटियर्स गन्स हैं, उनसे ही मैं निवेदन करना चाहूंगा, आप ही लोग आ रहे हैं, बैच का सम्मानित किया जा रहा है आए हुए मेहमान का। आप लोग साइड में रहिए, तभी हमारी ये कार्यक्रम सफल होगी। आप सबों से मेरा निवेदन होगा, कृपया सुचारू से चलने के लिए आप लोग का विधि व्यवस्था बनाए रखें, तभी हमारी ये प्रोग्राम, ये कार्यक्रम चलती रहेगी। कुछ ही पल के बाद आज के हमारे सिरसाई विधानसभा के विधायक आदरणीय जीगा सुसारन होरे जी का कुछ ही पल के बाद आगमन होनी है। तब तक हमारे माने चलीला हमरे सुपरस्टार कलाकार कयूम आवाज फिर से जुड़ल है, फिर से हमरे मेसाब उके, फिर से उके सांग खराब कयूम आवाज जी के तो हमरे चलीला, लेकिन तनिकुन आवागमन के बंद करा और जो भी गलती करवा तो ऊपरे उड़े लागल है हवाई जहाज, सब कैमरा में कैद हुआ था। अगर कोई भी किसी भी तरह का कोई अनहोनी कार्य करते हैं तो आपके ऊपर कानूनी कार्रवाई हो सकती है, होगी तत्काल में हो सकती है और होगी।